रावजी ऑफिशियल स्टूडियो चैनल रे मायने सब श्रोता, सब मेहमानां रो बहुत बहुत स्वागत है दोस्तों। और आप सब ने महाशिवरात्रि री हार्दिक हार्दिक शुभकामना। और मैं आ ई कामना करूं कि हमेशा भगवान महादेव जी री, शिव जी री कृपा आप सब श्रोता रे माथे हमेशा शिव जी री कृपा रेवे। और भगवान महादेव री कृपा हूँ आपने धर्म, अर्थ, काम और मोक्ष चारों ही जो पुरुषार्थ है संसार रे मायने, जिणे वास्ते आपां रात रे दिन दौड़ां और रात रे दिन और कर्म करता रेवां विनोद जी। हाँ सर। तो महादेव जी वां ईज आपां कामना करां कि अपणा जिता भी रावजी ऑफिशियल स्टूडियो चैनल रा श्रोता है, हाँ सर। वां श्रोता रे माथे हमेशा भगवान शिव जी री, महादेव जी री कृपा रेवे। रेवे। और महादेव जी री कृपा में ज बाने सब कुछ फल प्राप्त वेता रेवे। रेवे, बिल्कुल। तो देखो भगवान शिव जी री भक्ति विनोद जी कितनी बड़ी है। है सर। और शिवरात्रि जो व्रत है, बी शिवरात्रि व्रत रो कई फल है। अरे। और घणा जणा आपां शिवरात्रि इकावणो तो करां, पण इणे फल रो अजे आपां ने ध्यान है को नहीं। के भाई शिवरात्रि आपां अखंड शिवरात्रि करां, पूरे दिन भोजन नी करां, पाछो पूरी रात भोजन नी करां, तो इणो काई कारण है? अरे। और शिवरात्रि रो व्रत करणो कितो आपां ने फल प्राप्त वे, किती भगवान महादेव री कृपा वे। क्योंकि आपां घरे मायने काई कां के भाई माया कीनी के महादेव री, माया कीनी के महादेव री। अरे। जब तक इंसान रे माथे भगवान महादेव री कृपा नी वे नी, जिते संसार में कोई चीज प्राप्त वे को नहीं। क्यों प्राप्त नी वे? के अपणे सृष्टि रा रचयिता आपां तीन मुख्य देव गिणां, ब्रह्मा, विष्णु और महेश। तो तीन देव है ब्रह्मा, विष्णु और महेश, तो आ तीनां रे मायने मोक्ष रा जका दाता नी, जका शंकर भगवान। भगवान है। ब्रह्मा जी री तपस्या करणा वरदान प्राप्त हो जावे, संसार में चावे जिकी चीज मिल जावे। पण उणे मायने कुछ भगवान शिव जी री भक्ति रो मिश्रण करिया बिना मोक्ष जकी मुक्ति चीज है नी, वो बहुत दुर्लभ है। दुर्लभ है। विष्णु भगवान री भक्ति करां, विष्णु भगवान आपां ने सब कुछ देवे। पण आ तीनों ही है कि आद निरंजन भगवान शिव रो रूप है। है सर। ब्रह्मा जी, विष्णु भगवान और महादेव जी। तो आ तीनां री जको आराधना करां नी जणा तीनों देव भी आगे आद निरंजन शिव लगावे आगे फोरस। लगावे। के भाई ब्रह्मा जी री भक्ति करी है तो ब्रह्मा जी भी आगे शिव जी अरदास करे जणा उण जीव ने मोक्ष मिले। मिले। आ नी है कि भाई ब्रह्मा विष्णु और महादेव री जको भक्ति करे बाने मोक्ष नी मिले। मिले। मिले जरूर है, पण मिले भगवान शिव जी री कृपा से। मिले। क्योंकि सृष्टि रचने वाला शिव जी है। शिव जी है। और शिव जी रे हाथे रेवण वाली है देवी पराशक्ति माँ जगदम्बा, जो हमेशा अदृश्य रूप भगवान शिव जी रे हाथे रेवे। रेवे। साकार रूप ही हमेशा शिव जी और पार्वती जी कैलाश रे मायने माला फेरता रेवे। अरे। ओ तो है साकार शरीर। और निराकार जको शरीर है विनोद जी, वो दिखण में आवे को नहीं। जो भगवान शिव और शक्ति रो जो निराकार शरीर है, बे निरंजन है, जिणने में नी आवे। हाँ। निराकार है, आकार रे मायने नी आवे। बांरो आकार कोनी भाई, शरीर इतो है कि इतो है। अरे। जका ने केवे निराकार, निराकार रो मतलब आकार में नी आवे। निरंजन, निरंजन रो मतलब जिणने रे मायने नी आवे। अरे। अविगत रो मतलब है कि वांरी गति ने कोई ब्रह्मा विष्णु महेश ही जाण सके को नहीं। तो उण परम पिता भगवान शिव जो सृष्टि रा मेन सृष्टि ने रचवणिया है। हाँ सर। ब्रह्मा विष्णु महादेव ने पैदा करणिया है। अरे सर। वां भगवान परम पिता शिव जी रो ओ व्रत है। तो देव तो रचिया तीन अन शक्ति रची एक। इणे वास्ते आपां कां भाई शिव से भी बड़ी शक्ति है। अरे। पण शिवरात्रि रो व्रत करणो और ओम नमः शिवाय मंत्र रो जाप करणो, तीनों देवता ही प्रसन्न हो जावे। अरे। और आदि भगवान शिव जी री पूजा हो जावे। हो जावे। क्यों हो जावे विनोद जी? ओम जको आपां लिखां नी, ओम रे मांय तीन आंकड़ी हुया करे। ऊपरली, निचली और लारली मात्रा। एकार ब्रह्मा है, ऊकार विष्णु है और मेकार महेश है, जणा वो एक शब्द में ही ओम शब्द लिखी जावे। लिखी जावे। तो एकार ब्रह्मा है, ऊकार विष्णु है, मकार महेश महादेव है। और उण माथे चौथी आपां जकी चांद बिंदका लगावां। हाँ सा। बा चांद बिंदका ऊपर ओम रे माथे लागे जकी बा है चौथी शक्ति। शक्ति। तो चौथी महाशक्ति ने शिवाद कह दो, जगदम्बा कह दो, उमा कह दो, पार्वती कह दो, सती कह दो, वही सब शक्ति रा रूप है। अलग अलग। मेन शक्ति माँ जगदम्बा एक है, अष्टभुजा, जो हमेशा भगवान शिव जी रे हाथे पटराणी बणन रेवे। हाँ। उणी शिवा रो रूप सती है, उणो ही रूप पार्वती है। और सती ज राजा दक्ष रे अग्निकुंड में जळन खत्म हुई। अरे। जणा उणा विष्णु भगवान सुदर्शन चक्र ऊं अलग अलग 51 टुकड़ा करिया। हाँ। और 51 टुकड़ा ही धरती रे माथे अलग अलग गिरिया, जकां रे संसार में 51 शक्तिपीठ बणिया। बणिया। और वे 51 शक्तिपीठ रूप है जको आज धरती माथे आपां जिता ई वर्ण है, जिती जातियां है, जिता ई संप्रदाय है, बा सबां री अलग अलग कुलदेवियां रे रूप रे मायने हर घर रे मायने 51 ही रूपां री पाठ और पूजा वे। है। तो आज आपणे सभी रावजी ऑफिशियल स्टूडियो रे श्रोता ने महाशिवरात्रि री कथा सुणावां। अरे। क्योंकि आज शिवरात्रि है, इणे वास्ते आज भगवान शिव जी री चर्चा करणी बहुत जरूरी है। जरूरी है। तो भगवान शिव जी रो व्रत करणे हूँ और शिवरात्रि करणे हूँ मनुष्य ने कितो फल प्राप्त वे। हाँ। शिवरात्रि व्रत कीकर करणो और बीने संपूर्ण पूरो व्रत कीकर करणो, आपां का एक अधूरी पूजा करां। हाँ। अधूरी पूजा करां जणा विनोद जी आपां ने पूरो फल मिले को नहीं। अगर शिवरात्रि व्रत रो पूरो फल प्राप्त करणो है। हाँ। और महादेव जी ने खुश करणा है। प्रसन्न। तो प्रसन्न करणा तो उणे मायने कई कई पाठ पूजा में चीजां बतायोड़ी है। अरे सा। नी मिले जको तो लावां कठूं। हाँ सा। पण जो जो चीजां मिले जैसे बेल पत्र है, हाँ सा। आखिरी जो फूली है, फूल है, हाँ। सेत है, काला तिल है, चंदन है, कपूर री आरती है, ए चीजां जिण टेम में आपां बैठ मूर्ति रे सामी और भगवान शिव जी री पूजा करां, उण टेम में ए चीजां जल है, गंगा जल है, ए चीजां शिव जी रे माथे अर्पण करणे हूँ महादेव जी बहुत खुश हुए। अच्छा, इणे बाद में आपां कई का देखां जको सोमवार रो व्रत करे। हाँ सा। हर सोमवार रो भगवान शिव जी रो पूजन करे और व्रत राखे। हाँ सा। तो जो भी सोमवार रो व्रत करे वांरे वास्ते शिव पुराण में बतौड़ी एक दूजो आपां, एक तो वे इकावणो, हाँ। एक वे उपवास। उपवास। इकावणो तो वे जको वे दिन में एक टेम भोजन करां। हाँ सा। पण दूसरा व्रत करे जका में आधो दिन आया हूँ भोजन कर ले, और सूर्य अस्त नी वे उणूं पहला के भाई इकावणो रोजा में पड़ जाई। हाँ सा। जणा बे दिन नी बदे उणूं पहला इकावणो खोल ले। अरे सा। पण जो सोमवार रो व्रत करे महादेव जी रो, बी में दिन में कदी भोजन नी हुया करे। आ बात शिव पुराण में लिखियोड़ी है कि भाई दिन में भोजन नी करणो। सोमवार रो चाहे अपणे व्रत करियोड़ो है, हाँ। तो रात्रि में ज भोजन करणो। अरे। रात हो जावे, बाद में भोजन बणाई शिव जी री पूजा कर पछे इकावणो खोलणो। शिव जी रो इकावणो हमेशा रात में खुलिया करे। अच्छा, सूर्य अस्त बाद। सूर्य अस्त होणे रे बाद में चाहे सोमवार रो व्रत करे तो वो भी सूर्य अस्त रे बाद में भोजन करणो। अरे। सूर्य री शाखा रे मायने होमा रो व्रत खोल ले तो उणो फल मिले को नहीं। इण वास्ते आपां देखां कई का घणा जणा होमा रो इकावणो राखे, हाँ। पण बे काई करे, 4-5 बजिया रोटी बणान जीम ले। हाँ सा। और इकावणो खोले विनोद जी, जणा उण इकावणा रो फल मिले को नहीं। दूसरी बात रे मायने आ बताई है कि भाई भगवान शिव जी रो सबसे बड़ो जो मंत्र है, जको है पंचाक्षरी महामंत्र। हाँ सा। पंचाक्षरी महामंत्र है ओम नमो शिवाय। अरे। ओम नमो शिवाय रा ज्यादा वे तो करणा, ज्यादा नी वे तो एक माळा 108 शब्द तो जरूर लेणा। अरे। और सब पाठ पूजा चढ़ाई कपूरी आरती कर और पछे होमा रो व्रत खोलणो, जणा बीनूं फल प्राप्त वे। अरे। प्राप्त फल करणे रे वास्ते व्रत करियो पहला पूजा करां उण टेम में शिव जी रे, चाहे घर में तस्वीर है, चाहे पार्थिव शिवलिंग है घर में, चाहे स्थापन करियोड़ो है आळा रे मायने। अरे। कोई भी जगह कोई हर घर में भाई शिवलिंग री स्थापना नी वे। हाँ। लादे नी तो चाहे भगवान शिव जी पार्वती री तस्वीर ही हामी रख और हाथ जोड़ दी तो कह देणो, हे भगवान महादेव जी, हाँ। और मैं आपरो व्रत करियो हूँ और ई पूजा रे मायने जो भी कमी पेशी री है बावजी, मैं तो अज्ञान मनुष्य हूँ, इतनी विधि नी जाणूं। हाँ सा। और आप म्हारे व्रत ने स्वीकार करजो और इण व्रत हूँ जो फल प्राप्त वे, बा आप आपरी पूरी कृपा दृष्टि कर म्हारे माथे वो फल देजो। देजो। तो हाथ जोड़ अबार प्रार्थना कर और वो व्रत शिवजी ने समर्पित कर और प्रार्थना कर बाद में व्रत खोले नी, जणा उणरो फल मिले। अरे सा। और शिव व्रत करने रे मायने कुछ भी थोड़ो सो भी दान पुण्य करो, यूं भी फल प्राप्त नी वे। हाँ। ज्यादा मनुष्य दान पुण्य नी वे, तो सोमवार रो व्रत करियोड़ो है, आप एक मुट्ठी भर परो चिड़िया ने चुगो नेक दो। हाँ। वो ही दान पुण्य बड़ो है, बीने एक मुट्ठी चुगा हूँ कम कम 10-20 जिनावर चुगे। हाँ सा। 10-20 जिनावरां रो पेट भरे वे विनोद जी, बिण में 10-20 जणा जिमावां जितो फल प्राप्त हो जावे। अवश्य। क्योंकि अन्न ज्यारो पुण्य है, शिव पुराण में महिमा लिखियोड़ी है कि संसार में अन्न दान हूँ बढ़कर कोई दान नहीं है। हाँ सा। इणे वास्ते खाली व्रत कर ले, लप मोटी चिड़िया चुगो ही नी नेके तो उणरो फल नी मिले। नहीं मिले। आपां लोग घणी संसार में जीवित जिंदगी रे मायने पाठ पूजा इकावणा व्रत करां हां। हाँ सा। पण बिणरो पूरो फल प्राप्त क्यों नी मिले के आपां पूरी विधि विधान हूँ नी करां। नहीं करां। और विधि विधान हूँ नी करे जितो बिणरो फल मिले को नहीं। और विधि विधान भूल चूक रे मायने हो जावे नी तो ही बिणरो फल मिल जावे। मिल जावे। तो एक भगवान शिव जी और पार्वती रो छोटो संवाद है। अरे। वो संवाद सुणावां और बाद रे मायने शिव व्रत री पूरी मातम सुणावां के शिवरात्रि व्रत हूँ मनुष्य ने कांई फल मिलिया करे। हाँ सा। छोटो एक संवाद एड़ो है कि एक समय रे मायने भगवान शिव जी और पार्वती जी विराजमान हा। अरे। और विराजमान हा उण टेम रे मायने अर कोई भगत ने वरदान देणो विनोद जी। अरे। जणा महादेव जी री पूजा करी, शक्ति री पूजा करी। अरे। राजा रे दो राणियां ही, एक राणी पार्वती जी री पूजा करी, एक शिव जी री पूजा करी। तो उण टेम रे मायने शिव जी कह्यो, मैं वरदान देऊं पहला। हाँ। शक्ति कह्यो, नहीं, पहला मैं वरदान देऊं। तो शंकर भगवान कह्यो, हे शक्ति, थामें कोई शक्ति ज्यादा है, आयु उम्र रे मायने बड़ी है, अब कहानी का भी शिव से भी बड़ी शक्ति है। हाँ सा। और शिव जी रो व्रत करने से शक्ति री भी कृपा है। है सा। क्योंकि एक दूसरे ओत प्रोत है। आधो अंग है जिको नारी है, आधो अंग पुरुष है। पुरुष। शिव जी री पूजा करा जणा हाथे शक्ति री पूजा हाथे हो जावे। हाँ सा। क्यों वे के भगवान महादेव रो आधो अंग नारी है, आधो पुरुष है। हाँ। डावो अंग है जिको नारी है, जीवणो अंग है जिको पुरुष है। जीवणो अंग हमेशा जीवणियाळ हुया करे। हाँ। चाहे आपणे दोनों पग रा आपां बूट चप्पल पग री पैरन देख लो, डावो पग री वे जको टाइट वे, हाँ। जीवणे पग री थोड़ी लूज वे। हमेशा डावे पग हूँ जीवणो पग थोड़ो जीवणियाळ वे। अरे सा। हूत दो हूत रो भी में फर्क रहवे। क्यों फर्क रहवे कि स्त्री है जो डावे अंग हूँ पैदा हुयोड़ी, डावो अंग मजबूत हुया करे। अरे सा। और जीवणो अंग थोड़ो जीवणियाळ हुया करे। और शंकर भगवान रो आधो अंग नारी है, आधो पुरुष है। इणी प्रकार ही संसार में नर नारी रो जोड़ो बणियोड़ो है। अरे सा। क्यों सृष्टि री रचना नी हुई जणा शंकर भगवान ही ज, महादेव जी ज ब्रह्मा जी ने आधा नारी और आधा पुरुष रे रूप में दर्शन दिया और कह्यो, ब्रह्मा जी नारी री रचना करो। अरे। स्त्री है जको संसार री जगत री जननी है, जगत री जननी बिना सृष्टि री रचना नी वे। नी है बस। और उत्पत्ति री समय में जो संकट, जो दुख, जो पीड़ा वे, अरे। बा शक्ति ज सहन कर सके, पुरुष सहन वे को नहीं। स्त्री ज संसार में ऐसी शक्ति है जो पुरुष ने जन्म दे सके। अरे। 9 महीना गर्भ में धारण कर सके और उण समय में जो दुख और कष्ट वे वो शक्ति ज सहन कर सके, आदमी वो दुख सहन वे को नहीं। जणा सृष्टि रो भार है विनोद जी जको हगळो महादेव शक्ति ने हूंपियो। अरे सा। क्यों हूंपियो? महादेव जी ने ठा पड़ गई कि भाई शिव से भी बड़ी शक्ति है। हाँ सा। जणा वरदान देवणा टेम महादेव जी कह्यो वरदान मैं पहला देऊं, शक्ति कह्यो वरदान मैं पहला देऊं। जणा दोनों रे आपस में टक्कर होगी। अरे सा। दोनों रे आपस में टक्कर हुई, शिव जी देखन बोलिया, शक्ति तू म्हारू बड़ी है, पावर थामें ज्यादा है, तू पहला वरदान कीकर दे? अरे सा। पहला तो वरदान भगत ने मैं देऊं। हाँ सर। यूं कर अर आपस में शिवजी रे और शक्ति रे टक्कर हो गई है। टक्कर हुई जणे शक्ति कह्यो, यूं करो, थे ही थारा जुग बताई दो, आयु उम्र बताई दो, मैं ही म्हारी आयु उम्र बताई दूं। अरे सा। दोनों में जको पावरफुल ज्यादा वे, वो वरदान पहला दे। हाँ। आ बात हुई जणा देखो शक्ति शंकर भगवान ने कांई पूछे के पूछे अमिया बात सुणो तुम शंकर स्वामी। स्वामी। अरे कद भये कैलाश जगत के अंतरजामी। जामी। शक्ति कह्यो, पहला तो आ बताओ कि आप ही कैलाश में बैठा हो, माळा फेरो, ओ कैलाश कद पैदा हुयो, इने कुण पैदाश करियो। हाँ। और ओ कठूं आयो? अरे। तो आ बात हुई भगवान शिव जी रे और शक्ति रे। अरे सा। महादेव जी रे। हाँ। और शक्ति रे बात हुई। और शिव और शक्ति है जको तो अदृश्य है, बांरो कोई रंग रूप है को नहीं। निराकार रूप रे नहीं, साकार रूप रे चर्चा हुई। हाँ सा। कैलाश में माता भगवती जगदम्बा रे और महादेव जी रे, क्योंकि पहली राणी भगवान महादेव जी री अम्बा ईज है। अरे। 11 रुद्र राणियां रे मायने मुख्य है पटराणी अम्बा। अम्बा। भगवान शंकर 11 रूप धारण करे जण शक्ति 11 रूप बणाई ले, और भगवान शंकर एक रूप रे मायने आवे जण शक्ति एक अम्बा रूप बणाई ले। अरे। तो सृष्टि री पहली शक्ति है जको अम्बा है। अरे। जणा देवी अम्बा महादेव जी ने पूछियो के पूछे अमिया बात सुणो तुम शंकर स्वामी, कद भये कैलाश जगत के अंतरजामी। को कोरम किण दिन थया? कोरम केवे ई पूरी सृष्टि ने। अरे। को कोरम किण दिन थया, आप कहाँ से आया? ब्रह्मा विष्णु महेश मुझे दिखलावो माया। माया। आप कहो कि भाई ब्रह्मा जी म्हारा भाई है, विष्णु भगवान म्हारा भाई है, तो ए कठूं आया और आंरी रचना कीकर हुई, बा बात मने पूरी बताओ। अरे सा। ओ प्रश्न पूछियो देवी जगदम्बा महादेव जी ने। जणा महादेव जी कह्यो, देख शक्ति, मने याद है जकी तने बताई दूं। हाँ सा। जो आदि भगवान जो शिव है और शक्ति शिवा है, जिने पराशक्ति वेदां में केवे। अरे सा। बांरो ना तो कोई रंग है ना कोई रूप है। वे ही भगवान जिण टेम में साकार रूप धारण करियो। हाँ सा। जणा सतोगुण विष्णु भगवान पैदा हुया। अरे सा। विष्णु भगवान री नाभि से ही जल पैदा हुयो, जिण जल रो क्षीर सागर समुद्र रो निर्माण हुयो। हाँ सा। और उणी नारायण विष्णु री नाभि रे मायनूं कमल पैदा हुयो। कमल रे मायनूं पांच मुख रा ब्रह्मा जी पैदा हुया। हाँ सा। ब्रह्मा जी री रचना हुई, उण टेम में ब्रह्मा जी रे पांच मुख हा। हाँ सा। चार मुख पछे हुया और पांचवों मुख है जो भेरू जी आपरे नखूं है जको काट दियो। अरे। बा स्टोरी अलग है, जिणमें मेन भेरू री उत्पत्ति हुई भगवान शिव जी। और ब्रह्मा रो पांचवों मुख काटियो, क्यों ब्रह्मा जी ने विष्णु भगवान आपस में झगड़ो होगो। हाँ सा। विष्णु भगवान तो ब्रह्मा जी ने कह्यो, आओ बेटा, और ब्रह्मा जी विष्णु भगवान ने कह्यो, आओ बेटा, और विष्णु जी ब्रह्मा जी ने कह्यो, आओ बेटा। अरे सा। जणा विष्णु भगवान ने री आयगी, विष्णु भगवान ब्रह्मा जी ने कह्यो, ब्रह्मा जी थे तो खुद म्हारी नाभि मूं कमल हुयो, जके मूं पैदा हुया और बेटा कीकर कहो? अरे सा। आपस में झगड़ो हुयो। जणा ब्रह्मा और विष्णु रे महादेव जी रे दोनों रे बीच में महादेव जी शिवलिंग रे रूप में प्रकट हुया। अरे सा। प्रकट हुया जणा बहुत ही मोटो खंभो, उणरो कोई पार ही नी। निचली ओर ब्रह्मा जी गया, ऊपरली ओर विष्णु भगवान गया, तो कई काल बांने बदीतमान होगा, पण बिणरो हेड़ो आयो को नहीं। दोनों ही थक हारन ऊपर विष्णु भगवान नीचे आया और ब्रह्मा जी नीचे ऊपर आया, आधे आन मिलिया। अरे सा। और पूछ्यो, कीकर इणरो कठी पतो लागो? के पतो तो नी लागो। हाँ सा। जणा कियो, आ है कांई चीज? क्यों भगवान दोनों रे बीच में वठूं शिवलिंग री उत्पत्ति हुई। अरे सा। और बाद में वो रूप बिखेरन शिव जी साकार रूप में प्रकट वेर कियो, भाई सबसे बड़ो मैं हूँ। जणा ब्रह्मा जी ने री आयगी। ब्रह्मा जी कह्यो, रे शंकर, आप तो म्हारे लिलाट ऊं अठूं पैदा हुया। हाँ सा। थे म्हारूं बड़ा कीकर हुया? ब्रह्मा जी कियो, महेश तो म्हारूं लिलाट ऊं पैदा हुयोड़ो। अरे। जणा कियो, महेश पैदा हुयोड़ा है, बाकी शिव है जको आदि है, अनादि है। और वां अनादि शिव जी रो रूप ही शंकर भगवान है। हाँ। आ बात की जणा ब्रह्मा जी मुख से कुटक वचन कह दिया। जणा ब्रह्मा जी मुख से कुटक वचन कह दिया पांचवें मुख को। अरे। जणा महादेव जी ने रीस आयगी और रीस आई विनोद जी, जणा बठे भेरू ने पैदा करियो और भेरू ब्रह्मा रो पांचवो मुख काट दियो। अरे। काट दियो जणा भेरू जी ने ब्रह्म हत्या रो पाप लागो। क्यों? ब्रह्मा जी रो पांचवो मुख काटियो। हाँ सा। ब्रह्मा ब्रह्म हा और ब्रह्म ने पांचवो मुख काट देणे रे वजह ब्रह्म हत्या रो पाप लागो। अरे सा। जणा शंकर भगवान री शरण में जाय अर भेरू पूछ्यो, बाबूजी, आ ब्रह्म हत्या कीकर उतरी? आ करतिया लारे लारे फिरे। जणा कियो, आप काशी में जाओ और लोग आपरी बुराइयां करी। हाँ सा। दूसरो आपणी बुराइयां करे नी, जणा आपणो करियोड़ो पाप कटिया करे। अरे सा। आपां दूसरे री बुराई करे विनोद जी, जणा बिनो तो मेल उतरी और उणो मेल पाप है जको आपणे चढ़ी। अरे सा। इणे वास्ते शास्त्रां में संत महात्मा महापुरुष कह्यो भाई, कदी किणी परपूर्ण निंदा नी करणी। हाँ। परपूर्ण निंदा नारकी समान हुया करे। नारकी समान। अरे सा। जणा शंकर भगवान कह्यो के विष्णु नाभि बीच फूल एक कमल भया। भया सा। और उण कमल से ब्रह्मा और ब्रह्मा भृकुटी शंकर भया और शक्ति इतनी मुझको याद है। अरे सा। जणा शक्ति कियो, आ तो काले पीरू री बात है। और मैं तो सृष्टि नी रची, उण टेम ही आदि शंकर रे, आदि शिव रे साथे हूँ। अरे सा। तो कह्यो दोनां रा युग गिणो, युग किता, आयु किती हुई? जणा शंकर भगवान बताया के 5 करोड़ जुग पलटिया रे जब मैं झालिया जोग। जोग। 5 करोड़ जुगां रे मायने हुयो, जठे तक तो कीं ध्यान ही हो को नहीं। बाद में पछे ब्रह्मा न विष्णु मने कह्यो, भाई तमोगुणी सृष्टि नी रचावणी और जाओ भगवान रो भजन करो। जणा मैं म्हारे तपस्या में लाग गया। हाँ। और सृष्टि री रचना हुई, उणे हाथी आठ कुंड में आद निरंजन आठ पर्वत बणाया और उणी हिमालय पर्वत री ऊंची चोटी कैलाश रे माथे बैठन मैं म्हारी तपस्या चालू कर दीवी। हाँ। सृष्टि री रचना हुई, उण टेम आठ कुंड में आठ महापर्वत री रचना हुई। अरे सा। और उणी पर्वत कैलाश माथे बैठन 5 करोड़ जुगां में हुयो जिते तो टाबर हो। और बाद में मैं जोग तपस्या माळा चालू कर दीवी। हाँ। तो विनोद जी, ब्रह्मा, विष्णु और महादेव जी भी उण आदि निरंजन शिव री भक्ति में रिया करे। रेवे सा। जो अदृश्य जो शिव शक्ति है नी, वांरी भक्ति करे ब्रह्मा, विष्णु और महादेव। हाँ। और आपां संसारी हां जको हगळा भक्ति करां ब्रह्मा, विष्णु, महादेव री। महादेव। और ब्रह्मा, विष्णु और महादेव है जको भक्ति करे आदि निरंजन शिव शक्ति री। अरे सा। जकां रो बारो ना तो रंग है, ना रूप है, ना जन्मणे में आवे, ना मरणे में आवे। हाँ। भाई जन्म नी है तो मरतू रो तो कोई सवाल ही नी है। हाँ जी। अजर अमर है। अरे। वे हीज उण पूरी सृष्टि ने लियोड़ा बेवे। जणा महादेव कह्यो, 5 करोड़ जुग पलटिया जब हम झालिया जोग, 10 करोड़ जुग धूणी धगन, 10 करोड़ जुग शक्ति धूणी लगा री कैलाश में माळा फेरी। अरे। और 20 करोड़ जुगां में भोग, 20 करोड़ जुग बाद रे मायने भाई भोग चाहे खाणे पीणा रो गिण लो, चाहे स्त्री प्रयोग रो गिण लो, बाद में भाई शक्ति साकार रूप रे मायने भाई शरीर धारण करियो जणा अंबा रे बाद में सती रे हाथे ब्याव हुयो, पछे पार्वती हाथे ब्याव हुयो। यूं करन 35 करोड़ जुग महादेव जी आपरा गिणाय दिया है। शक्ति देखन बोली, शंकर, म्हारा युग गिणाऊं नी जणा तो कोई पार ही कोई नी। अरे। 5 करोड़ जुग पलटिया एक स्नान करंता, 10 करोड़ जुग धूण पग पायल पेरंता, 15 जुग तामसिका काजल सारी, 20 करोड़ जुग हुई सिंह असवारी। असवारी। और उण मायने कई युग परले में गया परा। अरे। परले रे मायने गया, जका युगां री, अनंत युगां री कोई गिणती है को नहीं। जणा शंकर भगवान कह्यो, वाह भाई शक्ति, वाह भाई शक्ति। और शक्ति री माया रो कोई पार ही को नहीं। अब संसार में इंसान बणाई दियो, इंसान में शक्ति वे ही तो वे ही। बिल्कुल। माचो झिले आदमी आगो पाछो नी हुई जाए, जणा आपां कांई कां भाई इणी शक्ति टूट गई। हाँ, शक्ति। हैं? बिल्कुल। गाड़ी मोटर लो, लकड़ मशीन है, इंजन है, पण बीं री शक्ति टूटे नी, जणा धुओं फेंक परो न वो ही इंजन बैठ जाए, जणा कांई कां इंजन फेल होगो। हाँ। उमें शक्ति है। संसार रे मायने शक्ति बिना विनोद जी कोई चीज है को नहीं। चाहे मनुष्य हो, चाहे पशु हो, चाहे पक्षी हो, विणी शक्ति वे जणा बेवे नी, डोले पड़ जा। पशु में शक्ति टूटते ही डोले पड़ जाए, पक्षी में शक्ति टूटते ही उड़नो बंद हो जाए। तो संसार में शक्ति बिना कोई चीज है को नहीं। उणी भगवान शिव और शक्ति रो जको ओ व्रत है शिवरात्रि। अरे। इण शिवरात्रि व्रत तू कीकर फल मिले, कीकर लेन देन वे? तो देखो एक समय रे मायने और महादेव जी रे कने ब्रह्मा जी, विष्णु जी, नारद जी हगळा ई भेळा हुया। हाँ सा। और हगळा भेळा वे विनोद जी पूछियो, हे भगवान महादेव। अरे सा। ओ शिवरात्रि व्रत है जिणरो कांई फळ है, आप म्हाने विधि पूर्वक बताओ। अरे सा। और ई व्रत ने करणो भळे ही आगे कोई ने फायदो मिलियो कि म्हे ईज करां। हाँ सा। भाई इणूं आगे भळे कोई भगत तिरियो वे और उणने अच्छो फळ मिलियो वे तो म्हाने बताओ। हाँ सा। ताकि म्हाने ही विश्वास रेवे, म्हे ही आगे और ही करां। हाँ सा। शंकर भगवान, सब देवता, ब्रह्मा, विष्णु जी, नारद जी और बड़ा बड़ा ऋषि मुनि ओ प्रश्न महादेव जी ने पूछियो। हाँ सा। जणा महादेव जी कह्यो, देखो भाई, आपां जाणन व्रत करां नी, के भाई आज म्हारे तो शिवरात करियोड़ी है। हाँ सा। और भोजन नी करां, रात भर सत्संग करां, ज्ञान चर्चा हुणां, महादेव जी री माळा फेरां। अरे सा। उणूं तो फळ मिले हीज है। जगत रो कोई फळ रो पार है को नहीं। पण महादेव जी सब देवता और ऋषियां ने कह्यो, अनजाण में अगर कोई आदमी भूखो रह जावे और फागण मास री अंधारी तेरस वे, अर दिन और रात में हमज लो भाई भोजन नी मिलियो। अरे सा। और भोजन नी करियो अन भूखो रह जावे, अर भूल में ही भगवान शिव जी रे जळ और बेलपत्र चढ़ गो वे नी, तो अनजाण में करियोड़ी फळ अनेको फळ दे देवे। अरे सा। तो हगळा पूछियो सा, अनजाण में फळ भळे किणी मिलियो, अर आगे भळे कोई अनजाण में व्रत में भूखो रियो। अरे सा। तो देखो विनोद जी, इण प्रकार ओ देवता ऋषि मुनि प्रश्न करियो तो महादेव जी कांई उत्तर दियो। अरे सा। और कांई शिवरात्रि रो फळ बतायो, बा ई बात आज आपण हगळा श्रोता ने हुणावां। हाँ सा। शंकर भगवान और सब देवता ने सन्मुख बैठाण कह्यो, सुणो भाई, थाने बताऊं मैं। अरे सा। बहुत पूर्व समय री बात है। हाँ सा। और जंगल मांयने रहने वालो एक बहुत बड़ो शिकारी हो। अरे सा। बहुत बड़ो शिकारी हो, उण शिकारी ने बहुत ही अच्छो फळ मिलियो। उण फळूं ईज तो वो राम जी रो बहुत ही बड़ो मित्र और दोस्त बणियो। अरे सा। और वो ही जीव आत्मा शिकारी, जंगल में रहने वालो, शिकार करने वालो, उणरो शरीर अगले जन्म, तीसरे जन्म रे मायने वो ही राजा नल बणियो। अरे सा। राजा वीरसेन रो पुत्र राजा नल, नरवर कोट रो राजा, और दमयंती हीर की राणी रे हाथे ब्याव करियो। अरे सा। और वो राज भोगियो। हाँ सा। और बहुत बड़ो नाम अमर हुयो दुनिया में कि वाह भाई राजा नल, वाह भाई राजा नल। तो राजा नल भी पिछले जन्म रे मायने बहुत बड़ो शिकारी हो। अरे सा। और जंगले मायने रहतो, शिकारां करतो। और भगवान महादेव जी रो ही अनजाण में व्रत होणो बीने विनोद जी फळ मिलियो। हाँ सा। जिण फळूं वो अगले जन्म रे मायने राजा नल बणियो और दमयंती हीर की राणी मिलीन राज करियो। अरे सा। और महादेव जी के उणी प्रकार ही एक शिकारी हो और अनजाणे मायने व्रत करियो, जिणो राम जी रो मित्र बणियो, जिणो नाम कांई हो भील राज गुह। अरे सा। जको अयोध्या रे कने बीनी राजधानी ही और उणने निषाद राज कहन बतलावता। हाँ सा। राम जी रा परम मित्र अग्नि आ भील राज निषाद। हाँ सा। तो भील राज निषाद ही पिछले जन्म रे मायने भी जाति आगी और जंगले मायने रेवता और शिकार करने रो काम हो। अरे सा। अब एड़ो मामलो बणियो विनोद जी, एक दिन जको भोजन हाथ आयो को नहीं। भोजन हाथ नी आयो, खुद ही भी शिकारी भूखो। अरे सा। बाल बच्चा भी भूखा और घरे मायने लुगाई रे आपणे को टाबर टींगर वेणो। अरे सा। लुगाई रे टाबर टींगर वेणो जणा ए आपरे मन में शिकारी विचार करियो। अरे सा। के भाई आपां तो भूखा रह जावां, पण गर्भवती लुगाई है। हाँ सा। आ भूखी कीकर रही? तो शंकर भगवान कह्यो, देख पार्वती, शिकारी मन में विचार करियो, भाई आपां तो भूखा रह जावां। अरे सा। टाबर रह जाए, पण गर्भवती लुगाई वे नी। हाँ सा। बा ज्यादा भूखी रह को नहीं। गर्भवती लुगाई भूखी नी रहे, बीने तो टेम माथे कीं न कीं जिमावणो पड़े। पड़े सा। आ घरे मायने अणदातणी लुगाई शिकारी रे भूखी हूती है। और कह्यो पति देव जाओ कठूं ई कठूं ई और शिकार लेन आवो। अरे सा। आ बात करी विनोद जी तो केवते शिकारी आपरो धनुष बाण ले लियो है और धनुष बाण ले परो और जंगल रे मायने रवाना हो गया है। जंगल में रवाना हुयो विनोद जी, फिरता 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 पूरे जंगल में फिरियो। अरे। पण उण शिकारी ने कठे ही शिकार हाथ आई को नहीं। पूरे दिन फिरियो, पण उण दिन एड़ो जोग पियो। अरे। पूरे दिन फिरियो जंगल में, पण विनोद जी उने कठी शिकार नी मिली। नी मिली। शिकार नी मिली जिले शिकारी भूखो। अरे। अर मन में होची रे भाई, जणा मैं घरे जान काई करां, शिकार तो हाथ आई कोनी। हाँ सा। अर घरूं तो आपां धनुष बाण लेन आया ही, जहाँ घरे लुगाई भूखी है, टाबर ही भूखा है। अर हमार जावते पूछी के लोग कीं लाया काई? अरे सा। आपां ने जको शिकार मिली नी। अर शिकार मिलिया बिना आपां घरे जावे जेड़ा रिया को नहीं। एड़ो विचार करता करता शिकारी बेवे विनोद जी के आगे तलाव आयो। अरे देखे तो पाणी ऊं भरियोड़ो। अरे। तलाव हिबोळा खावे। हाँ सा। तलाव ने हिबोळा खावतो देखियो और शिकारी होची रे ओ मामलो ठीक है। अठे आपां कोई डगरो पेड़ देख र माथे चढ़ जावां। भाई चौड़े देड़े तो बैठा रेवां जणा तो जीव जिनावर आपां ने देखी जणा शिकारी ने नेड़ो आवे को नहीं। आपां कोई एड़ो गहरो पेड़ वे बिने मायने लुकन बैठ जावां। हाँ सा। जको इण तलाव माथे पाणी पीवणे जीव जिनावर आई जकने दिखे को नहीं। नी दिखी। उण टेम में जैसे ही वो जीव पाणी पीवण लागी, अर आपां ठोकां बाण जको खत्म कर परा, अर शिकार लेन घरे जाता रेवां। हाँ सा। शिकार ले परान घरे जाता रेवां नी, जणा पाणी पेट भराई हो जाई, अर गर्भवती लुगाई री पेट भराई हो जाही। अब विनोद जी वो जार ने तो पेड़ रे माथे बैठो है। अरे सा। और शिकारी बैठो बैठो अडीके भाई कणा शिकार आवे और कणा शिकार करां। और अणनु आपने को एक गर्भवती हिरणी और पाणी पीवणे वास्ते आई गई है। ओ विनोद जी, गर्भवती हिरणी पाणी पीवणे वास्ते आई है। हाँ सा। और उण आवती देखी रो शिकारी खट बिण बाण रे माथे आपने को बाण चढ़ायो। चढ़ायो है। और पेड़ माथे हुयो आगो पाछो तो पेड़ां रे माथे, पत्ता रे माथे रात री टेम ही। हाँ सा। और आधे फागण रो महीनो, शिवरात्रि रो दिन हो। और रात रे माथे पत्ता माथे वो पाणी हो। अरे सा। ओ यूं आगो पाछो हुयो और के वो पत्ता माथूं पाणी सीधो शिवलिंग रे माथे। हाँ सा। और दो तीन बेल पत्तर रा पत्ता टूटा, और वे पत्ता जार सीधा शिव रे लिंग रे माथे ज गया। हाँ सा। जणा रात्रि रो पहलो पेर चलतो हो, और पहले पेर रे मायने नीचे हो उण जो पेड़ माथे शिकारी चढ़ियोड़ो नी। हाँ सा। उण पेड़ रे नीचे पुराणो कोई शिवलिंग स्थापित करियोड़ो हो। अरे सा। रात्रि रो टेम अंधारा रे माय शिकारी ने तो ठा पड़ी को नहीं। अर जे ठा पड़े तो ही वो तो शिकारी हो, आं चीजां में भक्ति भाव में शिवलिंग पूजा में तो हमजतो को नहीं। अणजाण में पेड़ माथे आगो पाछो हुयो और बिने हलका रे बजूं पत्ता माथूं पाणी शिवलिंग माथे पड़गो और पत्ता ही शिवलिंग माथे पड़िया। हाँ। और पहले पेर ही शिवजी री पूजा हो गई है। पहले पेर शिवजी री पूजा हुई और वो बाण जिमी हामी खांचण लागो। हाँ। के लगावां जको खत्म हो जावे। अर के बी मिर्गी री नजर पड़ गई है। नजर पड़ी, अर ओ बाण खांचियोड़ो देखियो न मिर्गी कियो रे शिकारी, करे काई? हाँ। ओ बोलियो, करे बड़े काई, शिकार करने आयोड़ो, इण वास्ते तो लुकियोड़ो बैठो। हाँ। अर खत्म करूं और खत्म कर परो ले जाऊं, मारे लारे लुगाई टाबर भूखा है। हाँ। आ हिरणी देख न बोली, वाह रे शिकारी, वाह रे शिकारी। अर शिकार करन ले जाई, अर मारे भाई शरीर हूं थारे लुगाई टाबर परिवार रो पालन पोषण वेई। हाँ। जणा तो इणूं मोटी कोई भाग्य री बात है को नहीं। भाई मारो शरीर है जको थारे परिवार रा काई करी काज भी तो किता री आत्मा तिरपत वेई। हाँ। और उणूं मने कितो पुण्य प्राप्त वेई। पण भाई यूं कर तू, मारे हाथे दो तीन छोटा छोटा बचिया है। अरे सा। आने मैं थोड़ो पाणी पाई दूं, अर पाणी पा ले जार मारे पति ने हूंप दूं। हाँ। अर भोळावण दे दूं। अरे। उने कह दूं, भाई, मने तो मैं शिकारी रे वचनां में आयगी जको भेंट चढ़णो पड़ी, अर थू आवड़ बचिया ने राखजे, पालन पोषण करजे। भोळावण देन मैं पाछी आऊं। हाँ सा। ओ शिकारी बोलियो, मैं एड़ी बातां में आवण आळो हूँ को नहीं। हाथ रे मांयनूं छूटे पछे भळे पाछी शिकार नेड़ी आवे। हाँ सा। कयो, नेड़ी आवे कांई कोनी, जणी आ जाऊं मैं। कयो, नहीं, मैं नी मानूं। जणा हिरणी कयो, तू कीं करियां ही माने? हाँ सा। ओ कयो, कोई लांठी सोगन खावे तो मानूं। जणा हिरणी कयो, भाई संसार रे मांयने जो पाप झूठ बोलणे हूँ लागे, हाँ सा। जो पाप विश्वासघात करिये हूँ लागे। अरे सा। और अगर मैं शिकारी झूठ बोलूं तो मने नरक में ही जगह नी मिले। अरे सा। अगर मैं पाछी नी आऊं तो। हाँ सा। आ बात कही और शिकारी होची बिचारी, इतनी बात कह दी के भाई अगर मैं वचन झूठा कर दूं, नी आऊं, तो मने भगवान उठे नारकी में जगह नी मिले। अरे सा। तो कोई बात नी, जा थारे पति ने हूंपिया बचिया ने भोळावण दिया। हाँ सा। आ इतो कहते या मिरगी रवाने हो गई है। मिरगी रवाने हुई विनोद जी। अर आ जावे, अठीनूं उण मिरगी री छोटकड़ी बहन होची रे पाणी पीवणे गी अर आई कोई नी। हाँ सा। बा ई फिरती, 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 फिरती आ गई है। आ फिरती, फिरती आर पाणी पीवण लागी। अर अठीने ओ शिकारी भळे कड़कड़ो हुयो बाण चढ़ावणे वास्ते। अरे सा। अर के भळे पेट माथे आगो पाछो हुयो अर के ओरूं बिण शिवलिंग रे माथे जळ चढ़गो। अर पत्तो टूटन बेल पेतर री चढ़ गई है। जणो शिवजी री दूजे पहर री पूजा वेगी। अरे सा। अन आ मिरगी जळ पीवण लागी री ने बाण ने देखियो शिकारी ने, कयो रे करे कांई? कयो बाण मारूं अर खत्म करूं, मैं तो शिकार करने आयोड़ो हूँ, शिकारी हूँ, म्हारो काम है किरातकियो शिकार करने रो। हाँ सा। आ बोली, शिकार तो करी, पण भाई शिकारी रुक, म्हारे बहन आई पाणी पीवणे वास्ते जो मिली कोई नी। अर उणने छोटा बचिया। हाँ सा। मैं आई बीने होदणे वास्ते, मने पाणी पीण दे और मैं पाछी जाई बीनूं मिल लूं। और म्हारे पूरो मिरगां रो डार है, जकां रो म्हारे टोळे रो मुखियो है पति। हाँ सा। उणने भोळावण दे दूं, बहन री न बचिया री न। अरे सा। भोळावण देर मैं पाछी आऊं, पछे मने खत्म कर दे। एड़ो कठे भाग जको म्हारो शरीर परमार्थ रे वास्ते काम आवे। अरे सा। ओ शिकारी कयो, आगे थारे बहन बाट पाणी पीण गी हमारे घंटो भर पहला। हाँ सा। अर मैं अडीकूं, अजे आई को नहीं। आ बोली सा, विश्वास राख, संसार में विश्वास हूँ खेती पाके। पाके। विश्वास हूँ पोख हूँ इंडो पाके। अरे। अर एक दूसरे रे विश्वास हूँ ज ओ पूरो संसार सृष्टि चले। हाँ। इणे वास्ते विश्वास भाग्यां पछे दुनिया में लारे कीं रेवे को नहीं। विश्वास राख, मैं जरूर आऊं। आ इतनी बात के विनोद जी, और आ मिरगी ने कयो, भाई जे पाछी नी आऊं तो मने मुक्ति नी मिले। अरे। और मैं सीधी नारगी में जाऊं। हाँ। सीधी नारगी रो कयो और ओ छुट्टी दे दी, जा, कोई बात नी, मिलिया। अब आ बेती बेती टोळे में आवे। अरे। आगे आ मिरगी आपरे टोळे रे मायने पहुंची, छोटा छोटा बचिया हा। और आ आन बात बताई के भाई मने तो बठे जाणो पड़ी। हाँ। मृग देखर बोलियो, नहीं, तू नी जावणो। तो के मैं जाऊं, थे नारी हो, मैं नर हूँ। हाँ। और थाने कीकर मराऊं? आ के परो और ओ मृग रवाने हो गया है। मृग रवाने होयो विनोद जी, बेता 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 उण सरोवर माथे आयो। अरे। अर अठीने रात रो तीसरो पहर लागो। अर ओ पेट माथे आगो पाछो होयो न भळे बो पत्ता माथूं जळ है जको चढ़ियो शिवलिंग माथे। अर बेलपत्र पड़िया तो शिवजी रे तीसरे पहर री पूजा हो गई है। और ओ मृग आई परो रे कयो, रे भाई शिकारी, ले मने मार। मैं खासो मोटो हूँ जो थारे परिवार है, अलबत 2-3 दिन खुराक हजी। हाँ जी। ओ बोलियो, खुराक तो हजी, तू आयो, बे दो मिरगियां पाणी पीण गी। अरे सा। और वादा करन गी, आई को नहीं। कयो, बांरूं थारे कांई करणो, बे आयगी, मने कह दियो। जणा मैं कयो, भाई, मैं पहला पुरुष हूँ, थे नारी हो। अर पुरुष ने जीवता घरी नारी ने कोई मारे देखती आंखियां, जणा उणूं खोटो कीं को नहीं। मिनख मर्द वे परो और मुंडो लुकाई ले, लुगाई ने आगे कर दे, वो संसार में मर्द ही को नहीं। इणे वास्ते मृग कयो मैं मर्द हूँ और मैं नारी ने आगे कर नारी री ओट लेर जान बचावणी चाहूँ को नहीं। पहला जान म्हारी आ जा रे, मने मार और पछे बाने मारजे। अरे सा। ओ बोलियो सा, म्हारे तो शिकार जोईजे, म्हारे नर ऊं नारी ऊं काई करणो? हाँ। आ मृग रे और ई शिकारी रे आपस में विनोद जी वार्तालाप चले है। जिते बे मिर्गिया आपस में बात करी के पति ने खत्म कर दी जणा आपां विधवा हो जावां। हाँ सा। और विधवा रो जीवन काई काम रो? अरे सा। संसार रे मायने औरत री, नारी री कदर नर है जठे तक है, पति है जठे तक लुगाई री इज्जत और कदर है। अरे सा। पति गया रे बाद रे मायने कोई कदर है को नहीं। धणी बैठो वे जिते लुगाई वे लाख री। लाख। बेटा भी कहणो करे, बो भाई सेवा करे, सब कुछ करे, क्यों माथे पिता रो आंकुश हुया करे। हाँ। हाँ भाई, संसार में सब संतान औलाद बराबर नी वे। अरे सा। कई का पिता गया रे बाद में पुत्र भी ऐसा वे जको आज माँ ने माथे नीचे पग ही नी देण दे। हाँ सा। पण सब विनोद जी संसार में बराबर नी वे। बराबर नी है। जेड़ो मान पति रे जीता तका स्त्री रो वे, जेड़ो मान सम्मान पति रे गया पछे वे को नहीं। भली औलाद वे तो सेवा कर ले, अर भली नी वे तो भाई टेम माथे सेवा नी करे। हाँ सा। ए देखर बोली, भाई आपां तो जंगल में रेवणिया जीव हां, खड़ खान, पेट भरां, घास खान, फिर भी आज आपणे झुंड में आपणो पति हाथे वे जणा आपां किती हकरी लागां। हाँ सा। और मिर्गिया कियो, पति बिना आपां जीवत रियोड़ी काम री को नहीं। ए मिर्गिया ही लारे भीर वेगी। एन आई परीन कयो रे शिकारी, पति ने पछे मार, पहला म्हाने मार। हाँ सा। क्यों पहला थने म्हां मिली, वादा म्हां करिया। अब है तो के म्हाने मारो रे के म्हाने मारो। अरे सा। जिते विनोद जी बे छोटा छोटा बचिया हाला रे टोळा में। बे कयो रे पिताजी शिकारी रे शिकार वास्ते जाता रिया, माताजी की परी। अरे सा। आपां लारे रेन काई करां? छोटा छोटा बच्चा हां, कद मोटा वेवां, अर टोळो तो आपणो बिछड़ जाई। हाँ सा। इणे वास्ते भाई आपां ही जीवत रां को नहीं। बे बचिया ही लारे आया। अरे सा। अर ओ शिकारी भी टोळा नी देखण लागो जिते अरुण उदय वेगो। अरुण उदय टेम किने केवे? सूर्य अस्त उगे ऊं पहला। हाँ सा। दिन उगे आपणो। हाँ। दिन उगे उणूं पहला आपां कां नी भाई भाग पहला नेक दिया, पीळो प्रभात उगो। हाँ सा। तो सूर्य उगे ऊं पहला वे जिने अरुण उदय किया करे। हाँ सा। सूर्य उगे ऊं पहला वाली टेम ने अरुण उदय किया करे विनोद जी, बा टेम हुयोड़ी। अरे सा। अर बे लारे बचिया ही आया अर बो टोळो आवतो देखियो अर पेट माथे आगो पाछो हुयो। अर के भळे बो जल शिवलिंग माथे पड़ियो। अर आपणे को बेल पेतर रा पत्ता भी पड़िया शिवलिंग माथे, जल चौथे पोर री पूजा हो गई है। चौथे पेर री जीवी पूजा हुई। और ए बचिया ही कयो रे ले शिकारी, माता पिता रे हाथे म्हाने ही खत्म कर। हाँ। अने वो चौथी बार में जल और बेल पित्र शिव लिंग माथे गिरियो है। अर उण शिवलिंग रे मायने शिव जी प्रकट हो गया है। क्योंकि शिव पुराण में भी लिखियोड़ी अर संत महात्मा भी केवे विनोद जी। अरे। के जिण जागा एकांत में जंगल में कठी कोई टेम साधु मुनि कोई माळा फेरतो वे, अर बठे शिवलिंग री स्थापना करियोड़ी वे। हाँ सा। और 12 साल तक बिना पूजा रियोड़ो वे शिवलिंग। अरे सा। और उणे माथे आदमी अगर एक लोटो जल चढ़ाई दे तो शिव जी प्रकट हो जावे। अरे सा। 12 साल बिना पूजा रियोड़ो होणो चाहिए स्थान शिवलिंग। हाँ सा। और उणे माथे कोई जल चढ़ाई दे, बेल पेतर चढ़ाई दे, आक रा फूली चढ़ाई दे, तो भगवान शिव जी प्रकट हो जावे। अरे सा। अब बो जको पेड़ रे नीचे जंगल में शिवलिंग रियोड़ो, कोई मानव द्वारा पूजा हुयोड़ी ही कोनी। हाँ सा। और चार बार पूजा हुई कि साक्षात भगवान शिव जी प्रकट हो गया है। भगवान शिव जी प्रकट हुया, अर ओ शिकारी देखिया और देखता ही महादेव री नजर पड़ी माथे। अरे। और पड़ते ही इणो पाप भाव हो, अहंकार खत्म हो गया है। अहंकार खत्म हुया, अर ओ पूछ्यो सा आप कुण? कयो मैं भगवान महादेव सृष्टि रे करता धरता। अरे सा। और मांग भगत मांग, मैं थारे माथे बहुत प्रसन्न, बहुत खुश हूँ। ओ कयो बाबजी कुण भगवान और कुण प्रसन्न हुया हो, मैं तो जाणू ही को नहीं। अर मैं तो जलमिया पछे कदी नी तो सत्संग में गयो, ना कदी संत महात्मा कने बैठो, ना कदी भागवत पुराण कथा हुणी। हाँ सा। और आप कुण और कठूं आया हो? कयो देख, जिण पेड़ माथे तू बैठो है, इण पेड़ रे नीचे पुराणो शिवलिंग स्थापित हुयोड़ो है। अरे सा। और आज री जकी रात्रि ही, जकी ही शिवरात्रि री रात। हाँ सा। और तू चार बार जल चढ़ायो, चार बार पूजा करी, जणा मैं प्रकट हो गया हाँ। ओ कयो सा, मैं तो पेड़ हूँ नीचे को उतरियो नी, जल तो तलाव रे माई है। अरे सा। ना तो मैं जल लान माथे चढ़ायो, ना मैं बेल पत्र रा पत्ता चढ़ाया। कयो तू तो हाथ हूँ नी चढ़ाया, नी तो पेड़ माथे आगो पाछो होयो, तू इण पेड़ माथे बैठो हो। हाँ सा। और चार बार आगो पाछो होयो, चार ही पहर वे रात री। चार बार जल चढ़गो और बेल पत्र चढ़गो, जणा मैं थारे माथे खुश हो गयो हूँ। अब बोल मांग, काई मांगे? आ बात की विनोद जी, रण ने बा मिरगा और मिरगी ने बच्चे री बात सुणी। हाँ सा। अर ओ मन में शिकारी विचार करियो, देखो आपां तो आ जीवां ने मारां हां, अर ए जको कुटुंब परिवार हमेत मरणे वास्ते तैयार होगा। हाँ सा। मिरगियां केवे के पति बिना मैं जीवियोड़ी काई काम री। अरे सा। जो भी जंगल में जीव नर पशु रो वध करे, तो लारे बीनी नारी वे, बा विधवा वजा, बीने मायने कितो दुख पड़े। जोड़ो संसार में सब रो वे। वे सा। चाहे मिरगो मिरगी वो, चाहे कोई भी वो, संसार में भगवान सब चीज विनोद जी जोड़े हूँ बणाई है। अरे सा। अर उण जोड़े ने बिछेड़ दे, मिरगी ने खत्म कर दे, अन मिरगो बिना मिरगी हो जावे, बीनो जीव बोलने बाद में रे मायने, वो पछे जीव तो भली रो संसार में। हाँ सा। उण जीवन रो आनंद वे वो खत्म हो जावे। हवे सा। तो शिकारी ने ज्ञान हुयो और वो विचार करियो, आपां जिने खत्म करां वो भी वे तो परिवार रो सदस्य है। अरे सा। उण परिवार रो तो सदस्य बणे, बाणू खत्म वे जको न बीनो तो परिवार बिछड़े कि नी बिछड़े? बिछड़े। कोई हिरणी गर्भवती वे, कोई रे छोटा लारे बचिया वे, बे अनाथ हो जा माँ बिना, और माँ बिना बाने कुण पाळे? अरे सा। ओ तो भगवान शिव जी रे चरणां में पड़ गयो है। पड़न कियो, लो बाबूजी, ए धनुष बाण आप राखो, आप राखो कोई असुरां ने मारणे रे वास्ते, हाँ सा। भलाई रे वास्ते आ बाणां रो प्रयोग करणो। आज रे बाद में मैं तो जीव हत्या, शिकार सब कुछ छोड़ दे हूँ। और भूले रे मायने बाबूजी जल चढ़ियो जिकण ऊं आ महादेव प्रगट होगा। तो जाणन पूजा करे जिका ने तो कांई कितो ही फल मिले। अरे सा। अने बे मरगा मरगी बचिया देखिया, भगवान महादेव रा दर्शन हुया। तो ए भी कयो भाई आज म्हारो बहुत बड़ो भाग। अर शिकारी रे कहणो वचनां रे कारण मैं आया। हाँ सा। तो बे बिया विनोद जी जबान रे माथे, सच्चाई माथे। हाँ, सत माथे। हाँ, मरगो कियो ए मरगिया बचिया, आपां सत माथे और जबान माथे बिया भाई सच्चाई माथे बे उणो भगवान ही साथ देवे। देवे सा। और वचन करियोड़ा जणा मिरगिया ने आणो पड़ियो, मने आणो पड़ियो, लारे बच्चा ने आणो पड़ियो। हाँ सा। तो हाच जेड़ी संसार रे मायने कोई तपस्या नी है। हाँ सा। झूठ बोलणो इंसान रे जो भी पुण्य कर्म धर्म करियोड़ा वे, बे नष्ट हो जावे। हवे सा। झूठ बोलणो। अरे सा। क्यों संसार में कूड़ जेड़ो पाप नी, साच बराबर तप नी। तप नहीं। भगवान शिव जी कयो, देखो मिर्गा शिकारी रे लारे थाने म्हारा दर्शन हुया तो थे थारे सत माथे बिया। हाँ सा। वादो करने गई बी वादे रे पाण थे शिकारी रे हामी मौत रे हामी आनी खड़ा वेगा। के ले भाई मार दे, पण मैं म्हारे जबान कर ली जकण ऊं पाछा पलटां को नहीं। क्योंकि संसार में सत्य है जकी चीज है। हाँ सा। कयो है कि साच बराबर तप नहीं, झूठ बराबर पाप। पाप। जिनके हृदय साच है तो जिनके बराबर है भगवान आपो आप। आपो आप। जिनके हृदय में साच है तो उणरे हृदय में विनोद जी भगवान रो बासो है। है। आई तो केवती पूछ्यो, बोलो भाई काई जोईजे? शिकारी कयो मने की नी जोईजे बाबूजी, आपरा दर्शन हुया है तो मने मोटो वरदान चाहिजे और आपरी शिव जी री भक्ति जोईजे। अरे सा। जणा कयो शिकारी परिवार री चिंता मत कर, चांच दी है वाने भगवान चुगो अपने आप देई। देई। जणा वो भगवान शिव जी री भक्ति मांगी, जणा शिव जी बीने वरदान दियो। हाँ सा। मरगा मरगिया ने परिवार सहित बैकुंठ पहुंचे, भगवान शिव जी विमान आयो। हाँ सा। और वे विमान में विनोद जी बैकुंठ गया कि वे भी भूखा ही हा पूरे दिन रात्रि रा। हाँ सा। और उण दिन शिवरात्रि ही, बा पशु पक्षियां ने भगवान बैकुंठ भेजिया और उण शिकारी ने भी हाथे बैकुंठ भेजियो। अरे सा। और कयो जा, ओ जलम तो थारो पूरो वेगो, अगले जलम रे मायने तू अयोध्या रे खने जन्म ले और निषाद राज बणी। हाँ सा। और विष्णु भगवान रो अवतार वे अयोध्या में राम रूप रे मायने, राम जी रे तू हाथे रही, राम जी रे सभा में रही, विष्णु भगवान रो मित्र बणने रो तने पुण्य प्राप्त वे। वे। अरे सा। तो आ इता वरदान दे भगवान शिव जी अलोप वेगा। और वो ही निषाद राज है जको अगले जलम रे मायने निषाद राज गुह बणियो। और राम जी रो परम मित्र बणियो। हाँ सा। और राम जी रो राज तिलक हुयो जो राम जी कियो, भाई म्हारे निषाद राज ने पहला बुलाओ। हाँ सा। तो लाल जल में अच्छी करणी करी और भूल रे मायने भूखो रियो और शिवरात्रि रो दिन हो, जकणूं इतो फल मिलियो विनोद जी, जकणूं वो राम जी रो मित्र बणियो। बणियो सा। तो महादेव जी सब देवता और ऋषियां ने कह्यो, भाई जाणन जो व्रत करे बाने तो फल मिले हीज। हाँ सा। जो अनजाण में भी तेरस रो दिन वे, शिवरात्रि वे और रात दिन भूखो रह जावे और चार पहर में चार बार पूजा वे जा तो बिने इतो फल मिले। आपां शिवरात्रि करां, घणी जागण जमोई देवां, रात भर जागते ही रहां, पण आपां चार पहर में चार बार पूजा नी करां। नी करां। जणा आपां ने शिवरात्रि रो पूरो फल नी मिले। हाँ सा। तो शिवरात्रि रा आज शिवरात्रि है। आज अगर आपां रात्रि में व्रत राखां तो रात्रि रे मायने रात भर जागृत रहणो, भगवान नो भजन होणो, उत्साह करणो, सत्संग करणो, कीर्तन करणो, ओम नमः शिवाय रो जाप करणो, माला फेरणी और चार पोर ही रात्रि वे चार बार शिव जी ने जल चढ़ाई देणो। चढ़ाणो। और जो भी पूजा सामग्री अपने कने वे बी सामग्री पूजा कर लेणी रात में चार बार। हाँ सा। चार बार रात्रि में चार पहर पूजा करां जदी अपने शिवरात्रि रो फल प्राप्त हेवे। तो राव जी ऑफिशियल स्टूडियो चैनल सब श्रोता ने कहणो है सा, आज आपरे भी शिवरात्रि करियोड़ी है। जीवन में जब जब भी शिवरात्रि आवे और शिवरात्रि रो कयोड़ो है कि 14 शिवरात्रि करणी जरूरी है। हाँ सा। आपां व्रत झेल लियो तो लगती 14 साल तक 14 शिवरात्रि करणी जरूरी है। 14 शिवरात्रि करां जदी बिण शिवरात्रि रो आपां ने फल प्राप्त होवे। और चार पहर में चार बार पूजा करणी जरूरी है। जरूरी है सा। तो अगला आज शिवरात्रि रो व्रत राखजो, सत्संग कीर्तन करजो। हाँ। माला फेरजो, ओम नमः शिवाय रो जाप करजो, जिणूं हमेशा आप लोगां रे माथे शिव जी री कृपा रेवेला। और आज री आ बात आपने केड़ी लागी, कमेंट कर पाछो जरूर बताजो, वीडियो ने लाइक शेयर करता रहजो और हमेशा राव जी ऑफिशियल स्टूडियो चैनल हूँ जुड़ियोड़ा रहजो।